तुमको कोटि कोटि नमस्कार प्रभु, तुमको कोटि कोटि नमस्कार। सतरे कर प्रभु आपण को मो दुख देखा जाओ। अच्छा मो अनेक दुख अनेक जंत्रणा भोगुचे, कांदी कांदी अकी थकी जाऊची, अकीर लुह सुखनी कांदी कांदी अकी थकी जाऊची, अकीर लुह सुखनी एमती लगुची। सेमिति की भगवान मो भाग्य रे दुख ए दुख लिखी चंदे। सम्मानास्पद दर्शक सभा ए नाटक गति कुआड़े जाऊची, आज कष्ट रे थाइबी मु हसुची। कहीं आज मु नाटक आरंभ करुची। अरे लोके कहते तू जिते मठबू माठ मो सही दर पड़ा गटा। कवि बलदेव रथ कही परची बरस दे मानस, परची बरस अमेध्य ग्रास, देह मंदाकिनी रज लगे ग्राम सुकर की होई पकाई। पुणी कहुई गुचरी प्रकृति पंके लुटे, मनीषा प्रकृति मनीषा प्रकृति मले टूटे। देख मो देहर अनेक क्षत चिन्ह, अनेक जंत्रणा। देहर जंत्रणा ठारू मो मनर जंत्रणा आहुरी जंत्रणादायक, आहुरी जंत्रणादायक। खरपुड़ी आंठुए पानी है, तथापि मो जीभरे लालसा लालसा भरी रही। मो राजा हवा योजनाटा आसी असर बाटी जाए। जुगर कथा विभीषण लंकापति रावणर भाई थिला। दिने रावण ठारू कोईठा माड़ खाई विभीषण प्रभु रामचंद्र पाखरे आश्रय नहीं, प्रभु रामचंद्र पाखरे आश्रय नहीं विभीषण लंकापति रावणर समस्त ठाकु विनाश करथिला।
ଆଉ ଶେଷରେ ବିଭୀଷଣ ସେଇ ଲଙ୍କାଗଡ଼ ରାଜ ସିଂହାସନଟାକୁ ଉପଭୋଗ କରିଥିଲା। ଠିକ ସେହିପରି ମୁଁ ବି ଦିନେ ଥିଲି ମାଣିକଗଡ଼ ରାଜ୍ୟର ପ୍ରଧାନ ସେନାପତି। ମୋର କେହିଟା ଭୁଲ ପାଇ ରାଜା ଆଉ ରାଜ୍ୟର ଜନ ପ୍ରଜା ମିଶି ଆଜି ମୋର ଏଇ ଅବସ୍ଥା କରିଛନ୍ତି। ଏଇ ଦେଖ ମୋ ହାତ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛନ୍ତି, ମୋ ଗୋଡ଼ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛନ୍ତି। ଏ ଜୀବନଟା ବଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ଲୁଚି ଝପି ଚାଲି ଆସିଲି ଏହି ଅଗ୍ନି ବନସ୍ଥ ମଧ୍ୟକୁ। ଆଉ ଏ ବଡ଼ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚିଛି ଠିକ ସେଇ ସମୟରେ ଜଣେ ପୁଣ୍ଡରୀକ ବୈଦ ବାବା ଆସି ମତେ ତାଙ୍କ କୁଟୀରକୁ ନେଇଗଲେ ଆଉ ମୋର ସେବା ଶୁଶ୍ରୂଷା କରୁଛନ୍ତି। ସେଦିନ ଯଦି ବୈଦ ବାବା ଉଚିତ ସମୟରେ ମୋ ପାଖକୁ ଆସିନଥାନ୍ତେ ଆଉ ମତେ ତାଙ୍କ କୁଟୀରକୁ ନେଇ ନ ଯାଇଥାନ୍ତେ ଏ ଜୀବନଟା ମୁଁ ଫେରି ପାଇନଥାନ୍ତି, ମରି ଯାଇଥାନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ମୋ ପୁଣ୍ଡରୀକ ବୈଦ ବାବାଙ୍କୁ ସଦା ସର୍ବଦା ଖୁସିରେ ରଖିଥାଉ ପ୍ରଭୁ, ସଦା ସର୍ବଦା ଖୁସିରେ ରଖିଥାଉ। ଆଜି ମୁଁ ନିଜ ଲୁହରେ ନିଜେ ଲେଖୁଛି ଗପ, ମୋ ନିଜ ଲୁହରେ ନିଜେ ଲେଖୁଛି ଗପ। ফুলটিয়ে ভাবে সরা করে